जय धरम बाबा। जय धरम। हाँ, निंग्है नामेन तेंगा? एंग्है नामे तेंबा उराँव। तेंबा उराँव। हाँ। तो इन्ना जे इसन नंग्है तिगड़ा नू जेठे जतरा जे लग्गी, आ अड्डा नू इन्ना पथलगड़ी मना लगी। हाँ। तो नंग्है ई जतरा गही पहचान गा कोनो मल रहचा? मल रहचा। तो इन्ना ई पथलगड़ी जे मना लगी, अदी गने ओन्टे पहचान बना लगी कि इसन इन्ना नंग्है जतरा लग्गी अदी गही। अदी गही। हाँ। तो निंग्है गने तेंबा बाबा एन अख़आ चाहोन कि ई जतरा नंग्है जेठे जतरा जे लग्गी, इदिन निंग्है अख़ते हुए लगना चालू मंजा कि निंग्है अदिन ती पहिलेन ती? इदिगे एन हूँ पोल्लदन अन्ने बा, इदिगे जतरा, जेठे जतरा जे एका पूर्वज ती लगनुम बरआ लगी, अदिगे एंगा गे मालूम मल्ला। हाँ। लेकिन बहुत उल्लन ती लगनुम बरआ लगी, पूर्वजर जे सोचर, हाँ। इन्नेर सोचर कि आर जतरा लगबचर, कहे कि जतरा लगबो तो नम्है पार परिवारर बरओर, हाँ। अड्डा ननोर, हाँ। काला बरअर की इसन जतरा बेचोर नलोर। और निंगा गे आर सोचर कि बड़े मुश्किल नू साल भर नू निंगा गे जेठे जतरा लग्गी। पहले जतरा गही दिम ही महमा बहुत अच्छा रहचा। हाँ। आ बेड़ा नू आलर जतरा एकसानुम लग्गा लगी तो बहुत भीड़ भड़ाका से काला लगियर। हाँ। अक्कुन नम्है उसन ई जतरा सबसे पहले पूर्णिमा नू अगड़ू नू लग्गा लगिया। हाँ। अगड़ू की बाद नू निंगा गे हन्नी खटगा नू लग्गा लगिया। हाँ। तब या हिसरी नू, हाँ। तो हिसरी ती नम्है तिगड़े जतरा लग्गा लगिया। हाँ। तो होते करते होरमा पार परिवार और जितना भी खोंड़हार गा लगिया, तो बहुत सा आलर गने इकला मन भेंट घाट मना लिया, अन्ने अन्ने आलर गने भेंट घाट मन्ना पड़रा लिया। तो इस तरह के ही नम्है पूर्वजर सोचर कि नमा गे ओन्टा जतरा लगबो जे नम्है हन्नी पहचान मनो, हाँ, हाँ। नमा अख़ोत, हाँ। कि फलना पद्दन ता, चिलना पद्दन ता, कि इत्ता आदिम रअनर, लेकिन आर ओक्का लिया। हाँ, हाँ। जैसे कि जतरा खोंड़हा गही ओन्टा हन्नी रई, असन झंडा नट्टा लियर, हाँ। और अइय्या पाँचों पड़हार मीटिंग नना लियर, हाँ। विचार नना लियर, हाँ, एकासे ननोत, एकासे मनो, हाँ। अदिन असानुम आर गही फैसला नना लियर। हाँ, हाँ। और अन्नेम चलबानुम, चलबानुम, इन्दा उल्ला बितकी केरा, और बितनुम कालो, हाँ। ई जतरा इकला मल खेओ। बरसों बरस जतरा लग्गनुम रओ। जतरा लग्गनुम कालो, जैसे पीढ़ी दर पीढ़ी आलर मुंजरुम कालो, लेकिन जतरा लग्गनुम रओ। लेकिन ईद जतरा इकला मल मुंजरो। आलर तो धीरे धीरे आगे की ओर निंग्है गने अख़आ चाहदन कि हनी अगड़ू मड़ा गा जेठे नू लग्गी। हाँ, जेठे नू लग्गी। अदी गही दूसरा उल्ला खटंगा लग्गी। खटंगा लग्गी। हाँ। उकर बाद अदी गही तीसरा उल्ला हिसरी जतरा लग्गी। हाँ। तो जेठे गही चौथा उल्ला नू नंग्है ई तिगड़ा जतरा लग्गी बा। जतरा लग्गी। ई जे इन्ना कुन नंग्है पथलगड़ी मना लगी ई तिगड़ा धरती नू। हाँ, तो जेठे इकलर गही अउला अगड़ू नू मड़ा लग्गो। मड़ा लग्गो। अदी गही दूसरा उल्ला एकसन लग्गी जतरा? खटंगा नू। खटंगा नू। अदी गही दूसरा उल्ला? हिसरी नू। हिसरी। उकर बाद नू? तिगड़ा। तब तिगड़ा नू चौथा, माने जेठे गही चौथा उल्ला नंग्है तिगड़ा नू जतरा लग्गी बा। तिगड़ा नू। हाँ। तो इन्ना ई जेठे जतरा स्थल नू नीकिम भी आजा दादा परियंती जे शुरुआत नंजर, इन्ना पखना नू लिखचका एथरा लगी 1961 ती, लेकिन होय सके इदिन ती बहुत पहले ती मना लगी होतेन। हाँ, कब से मना लगी होते, घी मालूम। एंगा लगी 200-250 साल मना लगी होतेन। लेकिन ई जे अक्कुन नंग्है पखना नू लिखचका, माने ओन्टे आलर जब से जागृत मंजर, जब से अख़चर, हाँ। तब से ओन्टे तिथिन याद नंजर होतेन 1961 ती एम्है जतरा, तो ओन्टे अदी गही तारीखन ओन्ने चुनचर होतेन कि एम इमदोलन ती लगबालदम निकला दिन ती पहिले ती हूँ लग्गा लिया बा। हाँ, इका बेड़ा हाँ। ले लग्गा तो लिया, इन्ना ई आलर की जनसंख्या कम रहचा। हाँ, आलर अख़ा हूँ बल्ला लिया। अख़ा हूँ बल्ला लिया। तो लेकिन जतरा की नामे तरते हर टाइम अख़ा लिया। अगड़ू जतरा नू दू मर्तबे हन्नी दा जतरा लग्गी, हाँ। अगड़ू पद्दा नू। हाँ, तो ओन्टे आइया जतरा, हाँ। अदी गही पैरी निंगा गे जितना भी पचमियार बरअर की पाही गही रूप नू बरआ लियर, जतरा गही हन्नी रूप नू बरअर की, हाँ। पड़रा होते करते आर अपन अपन पद्दा एड़पा काला। तो इन्ना नंग्है ई तिगड़ा धरती नू इसन जे नंग्है जेठे जतरा लग्गी, इया कोई पहचान मल रहचा। तो इन्ना नंग्है इसन पथलगड़ी मना कुना एक पहचान मना लगी, तो इदी के विषय नू कुछ सुंदर विचार और सुंदर दव कत्थन तेंगा कि पथलगड़ी मना लगी तो एकन्ने लग्गा लगी। ईद। हाँ। पथलगड़ी मना लगी तो ईद जे ओन्टा नम्है आदिवासिर गही पहचान मंजा ई मैदान नू, ई बगीचा नू, अन्ने जेठे जतरा लग्गी। हाँ, अदी गही ओन्टे चिन्हा बंचा। चिन्हा बंचा, एका मज्जोन ती बरओर तो ई जतरा टोंका हिके बओर। हाँ, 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 एकदम जरूर। काहे कि जतरा गा लग्गा लगिया अदिन नांग अख़ा लक्कत, लेकिन एकस्तेम बरआ लियर आर बल्ला लियर ओन्टे लग्गा लगिया कि ओन्टे मैदान गही रूप नू रई। मैदान गही रूप नू। लेकिन इन्ना जे पथलगड़ी जे ननालदत नांग बिफे गही उल्ला नू 5 मई के बहुत सुंदर उल्ला बेड़ा नू। और ओन्टे नांग ई जतरा स्थल गही पहचान कमआलदत, तो बड़ी खुशी गही बात रई, रई मला बाबा? हाँ, तो अक्कुन नम्है मझी नू बुजुर्ग बाबस तेंबा उराँवस जे तेंगस तिंगियस, इसन पुरखन ती कई पीढ़िन ती बबस गे हूँ याद मल्ला, लेकिन पखना नू जे जो बेरन ती ध्यान मंजा आ बारिन ती 1961 ती याद ननालनर, लेकिन अदिन ती हूँ पहले पुरखन ती एवंदा उल्लन ती जतरा लग्गा लगी, अदिन ई बबस गे हूँ बुजुर्ग मंजस केरस, एंगा लग्गी अक्कुन ईस गही जोड़ा पड़ीर मल्लर होते ने हूँ। हाँ, लेकिन अक्कुन ई बबस गे हूँ पता मला, एंगा लग्गी करीब 200 साल ती हूँ पार मंजा होते नी जतरा लगना बा। हाँ, तो ई तिगड़ा जेठे जतरा गही विषय नू तेंबा बबस तिंगियस, ईस गे बहुत बहुत धन्यवाद। जय धर्मेस, जय सरना। अड्डा हिका, उदले पक्का अड्डा हिका, पक्का अड्डा ती जगह ती। इन्ना सही रई। इसी प्रकार का सुंदर वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, रेड वाला बटन दबाकर, और बेल आइकन को प्रेस कीजिए और ऑल पर सेलेक्ट कीजिए, ताकि हर एक वीडियो का नोटिफिकेशन आप लोग के साथ पहुंचा सके। Thanks for watching video. जय धर्मेस।